एगो लागल हो पाता परे परे झोटा बा झोटा में जाता। सुनो सखी हो पाता एगो लागल हो पाता परे परे झोटा बा झोटा में जाता। पर्वत के नीचे चिलो बगीचे पीके झूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला। आपका नाम क्या है? राजेश राजा खैरा पहाड़ी। मोबाइल नंबर 7546892019। गाला में पेन्हेले सपावा के माला जब जनी है गौरा रानी बैठी भरे लगी है बात ई है देता डाह कैसे होई हो बिया। घर न दुआर बा खिसियाई है गौरा रूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला। आपका नाम क्या है? राजेश राजा खैरा पहाड़ी। मोबाइल नंबर 7546892019। हथावा में राखेल सुन सखी भाला सुन तानी पेन्हेल मिर्गा के छाला। प्रेमी अवध सयानुराग सुन मीठू मिसाइल बन के आई है भूत बरतिया का दो खबर बाटे आई। बाहर और भंगिया का दो भंगिया मुँह से चूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला। सुनो सखी हो पाता एगो लागल हो पाता परे परे झोटा बा झोटा में जाता। पर्वत के नीचे चिलो बगीचे पीके झूमेला गौरा के पर बौरा हवा बाबा साहबा लेके घूमेला। आपका नाम क्या है? राजेश राजा खैरा पहाड़ी। मोबाइल नंबर 7546892019।